भोजपुरी की ताकत बहुत ज्यादा है, मैं देख चुकी हूँ भोजपुरी किंग के साथ। आए तिवारी काका बढ़ जाने बहुत। हाँ तिवारी काका नमस्ते। तो का हाल बा? उम्मीद बा कि तिवारी काका सबके बढ़िया होके और मस्त होगी। तो देखो बात ऐसा बा कि अपनी सरकार के साथ में डैना संगुड़ना मतलब कोई भी होके सब एक्टर बहुत अच्छा बाड़ी ठीक बा। तो देखो विनोद बात ऐसा बा कि अपन सरकार जो बात बोला हड़न तो सबके समझ में आ गई ठीक बा। बाकी देखो ये सब बधा रहे हैं ठीक है। बाकी देखो विनोद तुम लोग खातिर हम इतना मेहनत कर रहे हैं विनोद ठीक है। देखो ये सब बाधार में आके वीडियो बनावती ठीक बा। तो जगदेव बात ऐसा बा कि अपन सरकार खातिर मतलब इतना बड़ा मूवी बा कि भाई हमार सबके प्रमोशन कर रहा बा। बाकी देखला के बाद एकदम दिल खुश होता। पोस्टर देखला के बाद कहीं टेम्पू पर कहीं पिकअप पर सब जगह पर हर जगह पर मतलब भैया के अपन प्रचार हो रहा बा ठीक बा। हम तो कहीं खाली हम ही प्रचार कर रहा बानी। रुको ससुर तनी आगे बढ़ने दो। तो देखो बात ऐसा बा कि अपन सरकार मतलब इतना प्रमोशन कर रहा बन इतना प्रमोशन अपना फिल्म के कि अब का कहल जाओ ठीक बा। लेकिन बहुत मूवी अच्छा बा भाई बहुत मूवी अच्छा बा हमार दिल से एकदम कहतनी भाई ठीक बा। कैसे कि रंग दे बसंती इतना मूवी अच्छा बा इतना मूवी अच्छा बा कि खाली हम ही प्रमोशन नहीं करत भाई हमार और भी प्रमोशन लोग कर रहा बा। कैसे इतना मतलब इतना बड़ा लेवल के फिल्म बा इतना बड़ा लेवल के कि परवेश लाल भैया मतलब परवेश लाल यादव करके बावन एगो ठीक बा। वो भैया अपन मतलब इतना प्रमोशन कर रहा बड़न इतना प्रमोशन। तो अब हम का कहीं भाई हमार जे भाई सिनेमा घर के नजदीक हुई ठीक बा जाके देख ली और प्यार से दे दी। डैना खान करके मतलब बड़ी ठीक बा। डैना खान करके भाई मतलब इनका के भैया अपन सपोर्ट कर बहुत फुल सपोर्ट हमने फुल सपोर्ट करे के पड़ी नहीं का। तो ऐसे प्यार आशीर्वाद बनल रहे अपना खेसारी भैया पर कि मतलब रोज गाना लेके आवत रहो और रोज मूवी भी मतलब हाँ सिनेमा घर में लागो। शायद हमारे लग रहा बा कि 8 या 9 गो भैया के अपन फिल्म आ चुकल बा सिनेमा घर में नहीं लागल कि अभी एग्रीमेंट के चलते कुछ है रोकल रहे। बाकी जो फिल्म बा भाई हमार बहुत जबरदस्त फिल्म बा बहुत बड़ा लेवल के फिल्म बा ठीक बा एकदम कसम से बोलता नहीं भाई हमार जे भाई अभी नजदीकी हुई जाके देख ली ठीक बा। परवेश लाल भैया बोले बोन देख लीजिए वीडियो में कैसे बोल रहा ठीक बा। कि 7 तारीख को 7 जून को आप लोग के नज़दीकी सिनेमा घर में एक बहुत ही बहुचर्चित फिल्म रंग दे बसंती जिसको बनाया है हमारे मित्र रोशन जी ने SRK म्यूजिक ने बहुत अच्छी फिल्म है। तो आप लोग एक बार इस फिल्म को ज़रूर जाके देखिए क्योंकि आप अगर किसी एक अच्छी चीज़ को अच्छी फिल्म को आप हाँ भाई हमार देख लीजिए नू मतलब परवेश लाल भैया मतलब परवेश लाल यादव करके ठीक बा। मतलब ये फिल्म बहुत अच्छा निकाल लन अपन भैया शायद हमारा लाग रहा बा कि बहुत फिल्म आई बा इनका ठीक बा। बाकी बहुत अच्छा फिल्म बा इनको सबके देख ली मार के परवेश लाल यादव के नया फिल्म मतलब आज ही ठीक बा। और ससुर तू कारे तो देखो विनोद बात ऐसा बा कि अपना भैया के फिल्म सबके प्रमोशन कर रहा बा ठीक बा। रंग दे बसंती मतलब इतना मतलब जबरदस्त बा शायद हम पहला बार ही देखम फिल्म ठीक बा। साउथ से बहुत बड़ा लेवल के बा ठीक बा। भाई हमार प्यार से मोहब्बत कर रहे हैं अपना खेसारी भैया के हाँ हाँ जगदेव। और देख लीजिए डैना खान के भैया अपन का बोले बड़न प्रमोशन के लिए बड़न करो ठीक बा। देख लीजिए थोड़ा सा वीडियो। और भाई इनका भी आपका आईडी किस नाम से है? डायना खान। डायना खान के नाम से सर्च करिए और अब इतना ना इनको फॉलो कर लो ना कि इनको लगे कि भोजपुरी की ताकत क्या है। नहीं भोजपुरी की हाँ ताकत जगदेव देख लीजिए नू तो अपन भैया बोले बड़न कि मतलब इनका के फॉलो इतना फॉलो करी जा मतलब एक दिन में 1 मिलियन ठीक बा। हाँ हाँ जगदेव एक दिन में 1 मिलियन फॉलो कर दी जा डैना खान करके भाई ठीक बा। आईडी बा डैना खान ठीक बा। तो जगदेव हाँ तिवारी का ऐसे प्यार से एक अपना सरकार के डैना खान के इतना सपोर्ट करिए सब्सक्राइब कर लीजिए मतलब हाँ हीरोइन बड़ी अपन सरकार के तो बहुत हाँ बहुत ऊंचा तक जी अभी भैया अपन बहुत आगे तक बढ़िया के ठीक बा। तो बाकी ये बतावे खातिर आई रही भाई हमारे के अपन सरकार के जो फिल्म लाग रहा बा और लाग गुल बा ठीक बा। रंग दे बसंती बहुत बड़ा लेवल के बा। अब तो जगदेव हम जा रहे हैं धान बेचने ठीक है। धान बेच के जाएंगे देखने के लिए अपने सरकार के मूवी 4,000 5,000 10,000 लाग देखे खातिर तो भाई हमार जाए देखे ठीक बा। कैसे इतना प्रमोशन करनी जाता कुछ तो मतलब मेहनत करे के पड़ी देखे खातिर नहीं अपन सरकार के जब अपन सरकार आके बोल देता हूँ लाइव में कि फिल्म आइल बा मतलब सिनेमा घर में लागता सबके उजाई। और खास बात ये बा भाई हमारे की देख लीजिए सीन अपन सरकार मतलब पटना में पहुंच चुकल बड़न हाँ पटना में पहुंच चुकल बड़न भैया अपन फिल्म देखे खातिर ठीक बा। तो बाकी चलता नहीं भाई मिला फिर अगला वीडियो में लेके कुछ अच्छा लगा आज में और जैसे नहीं भैया की खबर आवत रही बतावत रहे ठीक है। चैनल के सब्सक्राइब कर लिया जा और वीडियो अच्छा लगे लाइक कर दे जा वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते ठीक बा। चलता नहीं भाई जय भोजपुरिया समाज।